भी कर लेंगे। दे रहे हैं, एक मिनट, एक मिनट। मोला एक झन ला दे रहे हैं आप लोग। मोला नहीं दे रहे, मोला नहीं दे रहे। मोला नहीं दे रहे भाई, मैं। नहीं, नहीं, नहीं। ए, हले रही साहब। तो भाई, आप मन ला आके कैसे लगथे? देख, आप मन ला मैं सीधे तस्वीर के माध्यम से बताहूँ, एमर के आप मन देखा हो ना, कथा पंडाल के परिसर ला, ऊपर में हाँ, गे रहे हूँ चारों तरफ देखे ला। हाँ। तो मोला ऐसे लगथे कि साक्षात यहाँ जो शिव भगवान काशी नगरी से यहाँ हमर शिव महापुराण कथा पंडाल में आके ऐसे महसूस होत मोला। काबर ये मैं पहली टाइम आवत हूँ शिव महापुराण कथा सुने बर। तो आप मन ला मैं बतावत हूँ, अगर आप भी भक्त, जो भक्त मन नहीं आए, तो मन ला एक ठो शब्द में बोलत हूँ कि आप लोग कथा पंडाल में आहू नहीं, तभे आप मन ला शिव भक्ति के एहसास होही और भोलेनाथ के अनुभव होही। साक्षात हमर भोले बाबा कथा पंडाल में यहाँ पर विराजमान रहिथे, ऐसे हमला अनुभव होहे। काकि कटिंग कर ले। हाँ, तो मैं बोलत रहा हूँ, आप मन के शुभ चिंतक नाम का हरे भाई? मोर शुभ चिंतक नाम ईश्वर है और मैं महादेव के ही नाम से ही मोर नाम ईश्वर पड़े है। काबर मोर नामकरण वही हो रहिस हे, तो मैं, मत, यार, थोड़ा हर हर महादेव। जय शिवाय।